कौन के रोसे होउची आज एका बुट पियाज करछि कौन पड़छे एथरे एथरे पियाज पकेछि भूसम पत्र रसुण छेचा कंचा लंका लूण सब पड़िछि पड़िकी एको गोळे देले छाणी देको छाणी खाइबा गरम गरम खाइबा बुट पियाज हां बुट पियाज और छेचा पियाज गोटे थाए सेटा भी कला हो सेटा डबल फ्राई होता डबल फ्राई हबो एटा टिके पियाज बेसी कले भल लागे केम दे करी टंकी क्या करी ना फास्ट क्या करी ना केम दे करी कर जंतिया टंकी का दिटा छोट छोट करी कर आ टिक टिक करी तेल भी गरम हो गेला ना भूसम पत्रटा नहीं आइला भल होला टिक टिक छोट छोट करी ओका साइज रा ना तो बड़ा कर सही सही कर आउटे छोट कर दो और छोट करी टिक टिक ही बड़ा लगे दुकान तो या नौ टंका ठीक करी आउट भी छोट कर ना दुकान में लुण आएगा सब संध्या भल लगे खाया ना